नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू एकदम ठीक ठाक बानी। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी रील पर बाजे वाला एकदम जबरदस्त लेडीज मैटर। और दिल से बताओ तनी भैया कि गाना एकदम जबरदस्त बा, बस म्यूजिक बढ़िया होके के चाही। अगर म्यूजिक बढ़िया मिल गया, गायकी बढ़िया से हो गई तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन कंपोज भइल बा, का एकर लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, चाहे रुआ मन पसंद के म्यूजिक नहीं खे मिलत, तो भैया अगर एकदम हमारा चैनल पर आ गए बन तो निश्चिंत रही। हर तरह के मीटर रुआ के जबरदस्त मिली, चार्ज उचित लागी भैया, लेकिन मीटर रउरा मन पसंद के मिली। चाहे म्यूजिक बनवाओ के बा, चाहे गाना लिखवाओ के बा, काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी भैया। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, चाहे सीजनली कोनो प्रकार के मीटर रुआ लिखवाओ के होखे, बेहिचक संपर्क कर सकिले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ, कहल चाहे आपके चैनल पर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ले, बेल आइकन प्रेस कर ले, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गाना देखिए कैसे गाओगे बटे। एगो औरतिया बड़ा भाव में अपना सखी से कहतिया, अरे धन भइल मन हो मरद ऐसन पाके, राखेला हमारा के सीना से लगा के। ए सखी हमार तो किस्मते जाग गइल कि धन भइल मन हो मरद ऐसन पाके, राखेला हमारा के सीना से लगा के। ए सखी सोचले रही वो सही, दिलदार मिलल बा। ए सखी सोचले रही वो सही, दिलदार मिलल बा। आ मनवा खुशी से झूमे बोलमुआ, रंगदार मिलल बा। कि मनवा खुशी से झूमे सजनवा, रंगदार मिलल बा। कि धन भइल मन हो मरद ऐसन पाके, रखेला हमारा के सीना से लगा के। ए सखी धन भइल मन हो मरद ऐसन पाके, रखेला हमारा के सीना से लगा के। ए सखी सोचले रही वो सही, दिलदार मिलल बा। ए सखी सोचले रही वो सही, दिलदार मिलल बा। आ मनवा खुशी से झूमे सजनवा, रंगदार मिलल बा। कि मनवा खुशी से झूमे बोलमुआ, रंगदार मिलल बा। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे के होखे, चाहे नया म्यूजिक बनवावे के होखे। और वीडियो पसंद आली भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत। अगर हमसे कोनो गावे में त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहत नहीं भैया।